नमस्कार फैमिली, आप सभी के स्वागत बा हमरा यूट्यूब चैनल में। आप सब कैसन बानी? गोड़ छुकी गोड़ लागत तानी। आप सबके छोट बहन सुबह सुबह के टाइम बा। आप सबके प्यार भरा गुड मॉर्निंग। हमार खाना पीना सब कुछ बन गईल बा और खाना उना बनैला के बाद हम आ गईल बानी चाय पिए। कहें कि आज दिन हमार खराब बा, बुझाता कि 10 बजे वाला बा, अभी तक एक कप चाय नहीं के मिलल। तो सुबह सुबह ई पहला चाय लेके आइल बानी। अगर आप सबके पिए के बाद आ जाए पी ली और चाय पियब, ओकरा बाद अब कुछ काम करब। काम कुछ भी नहीं के, घर के सारा काम खत्म हो गइल बा। तनी आज तबीयत हमार खराब दिखता, काहे कि आज हम लेट भी उठल बानी और काम तो सब कुछ होइए गइल बा। खाना वाना सब कुछ बन गइल बा, सब कोई खा भी ले बा हमरा घरे, बशर्ते एगो हम बाकी बानी। और चाय अभी अभी लेके आइल बानी, चाय पियब, ओकरा बाद अपना रूम में चल के आराम करब। काहे कि आज कुछ भी काम करे के मन के एक मिनट ठीक बा, जाओ ऊपर, जाओ ऊपर। दादी कहाँ के तो बुलाती है, जा। बहुत तेज उधर से हवा बहुत है, यही से हम गेट अपन बंद कर देता। नहीं कहे कि हर हर का हवा हर हर आवता होने से। जा सीधी होने से, सिद्धि आ गई हमार बहरी से। देखी हमार सिद्धि के, ए सिद्धि कुछ बोला। खैला हो खाना? तारा घरे का बनल बा? उनका जब मूड ठीक रहेला ना तो कुछ बोलेली, मूड ना ठीक रही तो कुछ ना बोली हम। काहे कि आना कुनी करेली। उनकर पापा के बस लत लागल बा, पापा भी जाई हैं। मम्मी जन्म देवेली, मम्मी पालन पोषण कर ली, मम्मी मल मूत्र साफ कर ली, लेकिन मम्मी से उतना नाता नहीं है जितना कि पापा से नाता बा। पापा से नाता कहाँ है बा? ई मालूम बा रो सबके। ए से नाता बा कि पापा बहरी जालन, बहरी के चीज किन के खियावलन। तो बच्चन के जानते बानी कि घर से ज्यादा बाहर की चीज पसंद है। देखी खाना उना खैले बड़ी, ऐसा बात नहीं है सब, लेकिन उनका बाहर के चीज बिना हकताड़िया। पापा रहतन तो ले जेतन दुकान पे खियतन, ऐसा बात नहीं कि इनकर दादियों खियावेली पियावेली। इनका के जौने कहली तौने दादियों किनवा दिहन, इनकर बाबू किनवा दिहन, जेकरे से कहेली जाऊँ वही किनवा देवेला। लेकिन तनी एगो होला नु घर के। अब जात रही अपना दादी के पास, अब कुछ चटिहन लेके। हाँ ना हो, ओनिए तो गइल बड़न। हमनी के कोई सखिए नहीं खे, हमनी के लइकन के कोई सखी। स्कूल जाता रू, जा जा हमार सिद्धियों के ले ला। जाली आंगनबाड़ी में वही लियावे खातिर आइल बड़ी हमार बुचिया के। हमार सिद्धि तेने जाए लागल है, ज्यादा दिन अभी नहीं के होता। ऐसे ही बैठे के सिखावल जाता, जाई तबे ना स्कूल में जाए के। हाली थोड़े ना आदमी पढ़ लिखे फिर लेंटे हो जाला। कहल जाला ना कि बड़ स्कूल में गइला से बड़ बुद्धि ना हो जाला आदमी के। बच्चन छोटे ई का आंगनबाड़ी बा का खराब थोड़े ना बा। जा ले इस तरह सीखे ले, बैठे ले, उठे ले, खा ले, पिए ले, अपन आवे ले। हमनियों के जब छोट रही जाना तो ऐसा बात नहीं कि हमहू सरकारी स्कूल में के पढ़ल है, सरकारी स्कूल में के हमहू खिचड़ी खैले हैं, ऐसा बात नहीं के। प्राइवेटों में पढ़ल है लेकिन सरकारियों में पढ़ल है, तेमे कोनो बड़कपन नहीं खे। शिकायत वाली बात नहीं खे कि जेकर बच्चा सरकारी में पढ़ता ना तो एथिए के कारण पढ़ता, ऐसा कोनो बात नहीं है। बस हाँ, अगल बगल के बच्चा सब जाला सन आंगनबाड़ी में, तो हमरो बच्चिया जाले। हम तो अपन बबुआ के कही ना कि तुम जो, लेकिन ना जाला भी छोट बा। कभी कभी जाला।